शख्सियतूं ऐं ताल के गड़ी यासीन जा मोतबर ऐं असां शिकारपुर जा चऊं पर सिंध जा मोतबर शाह साहब ऐं हिन स्टेज ते वेठल सभु मोतबरान ऐं हिते जेके आयल आहिनि जंहिं बि पार्टीअ सां वास्तो था रखनि पर हिन वक़्तु जीए भुट्टो चवण आया आहिनि सभिनी खे अस्सलाम वालेकुम। जीए भुट्टो। मुजाहिदीन दोस्तो, अॼोको ॾींहुं तारीख़ी ॾींहुं आहे जेको तारीख़ जे वर्कनि में लिखियो वेंदो, छाकाणि त हीउ ख़ानदान पीपीअ में आयो आहे, पीपीअ खे लबे कई आहे। सो बि तव्हां सोचो त ज़ुल्फ़कार ख़ान कमारे जे थ्रू आयो आहे, ईअं न आहे पीपला जाम आहिनि हिते, पर हे कंहिंजे थ्रू आयो आहे, कंहिंजे थ्रू आयो आहे तव्हां सोचो। इंशाअल्लाह ताला ज़ुल्फ़कार ख़ान ऐं पीपीअ जा जियाला जेके पाण खे जियाला था सम्झनि, उहे न जेके नस्ल परस्त आहिनि, क़ौम परस्त आहिनि, मां उन्हनि खे थो चवां उहे जियाला जेके भुट्टे साहिब जा शिदाई आहिनि, उहे साईंअ सां गॾु हूंदा ऐं लबैक करे हलंदा। ही पीपीअ जी गाॾी आहे। तव्हांखे यादि हूंदो कंहिं वक़्तु कराची में हिकिड़ी ट्राम हलंदी, पोइ उहा बीहंदी न हुई, हलंदी रहंदी, पोइ जेको चढ़े अॻिते वरी लहे, चढ़े लहे। पीपी ट्राम आहे, जेको पीपीअ में चढ़ंदो चढ़ी वियो, जेको लहंदो लही वियो। इंतज़ार हीअ कंहिंजी न कंदी आहे, हीअ उहा पार्टी आहे। जेको हिन में आयो उहो रंगजी वियो, जेको हिन में आयो उहो हक़ वठी वियो, जेको हिन में आयो उहो कमु करे वियो, जेको हिन में आयो पंहिंजे इलाइक़े खे आबाद करे वियो। मां ॾाढा थो चवां त असांजा टोटल हिन इलाइक़े जा जेके ख़ुशि नसीब आहिनि, अॼु शाह साहब आयो आहे पीपीअ में, इंशाअल्लाह जेके तरक़ियाती कम हूंदा थींदा, जेके बि रहियल मसइला आहिनि, कुझु अॻु में कुझु पोइ गॾु थींदा, सभिनी जो कमु थींदो। असां हाणे दोस्तनि ते इख़लाक़ी फर्ज़ आहे, ख़ासि करे सॼे ज़िले ते गड़ियासीन तालके जे पीपलनि ते, ज़ुल्फ़कार अली कमारियो साहब ते, सभिनी ते धनशान जो साथ ॾियो। छो त हिननि जी हाणे मुखालफ़त शुरू थी वेंदी, शैतान खुजनि मां निकिरंदा त शाह साहब करियो हुन पार्टीअ में, हिन पार्टीअ में, हिन पार्टीअ में। तंहिंजे करे असां यकीन था कयूं त असां सभु साईं जन सां गॾु आहियूं। जीए भुट्टो जो नारो लॻंदो, अदी फरियाद जो नारो लॻंदो, तारीख़ लिखंदी, जीए भुट्टो। अस्सलाम वालेकुम।